जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू। कर्नाटक, येऊर तांडा। हा, येऊर येस तांडा। शिवपूर तालु। शिवपूर तालु। भगवान गुलबर्गा उंचोरच घणमरच। मन भगवान बला लिदे बापू, बापूर पुण्या दिने पौरागड काशीन गेतो रामराव बापू होत। सेन भेळ दिनो आपणेन। अन भेळ देताणी वत बापू भजन बोली तो हमारी याडी हमारे देशेन आणो, रामराव बापू के मेलो तो से देशेर माई पेणो, सारी देश फरणो, सारी जगह रपिया लागणो, घणो मोटो काम छ। अजी भी घणो मोटो काम छ बापू, म कोनी तमने से दकाई जना मालूम छ। मन हमारी याडी, मार राठोड़े मार भाई पुजारी, हमारी याडी छे, सामका याडी, दोई जना सतीपति छे। मन भगवान दे कपड़ा कर मेरे, बतो का नहीं मालूम करियो तो देखू करूँ मैं। पण भगवान ई देखी घूंघटो कनी ती कांदड़ी, घाघरो, सिलके ये कपड़ा मन कीदे मारी याडी, तम से हमार सलका याडी, कसो अवतार लेली कर्नाटकेर माई, कसे कपड़ा पेरा दिने आज भगवान बेटे, वो करे जेना धन्यवाद। सारी जग मन कपड़ा करच, सन्मान करच, आज रपिया दिने, अनधन दिने, कळस दिने, भगवान याडी मर्यामा घंटा दिने घोराय सरो सारी जगे गोरमाटीरो देवळ छ पौरागड काशीर माईती। आज बिचकुंदा, बदाल तांडा, सलकाबाई मा, 7 टीवी, गोर बंजारा, सीनू नाईक जादव, मार बेटा छे, मार बेटा बर्मा देव, मोटो बेटा, अतो हमने सारी देशने याडी बेटाने।